बाईक, दादलीर, सेड सगा, तम्मुन तादलीर, अटुम कुटुम। समदीरकुन सोबत सक्रे, समदीरकुन राम राम। नन्ना बच्चोरो मेहनत कीसी लिही कीतल इद पुस्तकुन नालवेर्ग वोयान साटी मीवा मद्दत पाहजे। दया कीसी नावा कैलाश तोड़ासम यूट्यूब चैनलदुन सब्सक्राइब कीम। मी दोस्तकुन शेयर कीम। वीडियोतुन उंदे लाइक कीम। 78, 77। मावा मेंदोदे आगाव काम सीयोंगव बेर्सवलिक मंतंगव तिडिंज, अवेन बेरुसुसीतेके माकुन बेमारी वांता। अदेनके अवेनु तेंडंतट। दाहने माहग मन्नी, मा कांडेर्ग मन्नी करब सोंच विचार तेंडवल कोसित कियेना। अच्चोरे बत्ती। जिंदगीते बसकेन पेज्जे मलसी एत्वाक मन्नल अच्चोर डेग्गुर शिक्षा माकुने आई, मा कांडीर्क आई बसकेन वाटवा। विचार कियेना। विचार कीसी आचार कियेना। कर्रु सीयेना। अस्केन मरट मार्गदर्शी आंतट। कही लोकूर पुट्टग्गटल उइशर मनंतेर, उंडे कही लोकूर अनुभवने उइशर आसी हेतु बुद्धि तच्चि ज्ञानी आंतेर। बदले मायवलते आंतेर। बत्ती, बसके आंतेर इनवल वेहवल कटीन। मोक पुट्नल वेरी सर्री सूडना। पुट पज्ज कीसी तोहना। वर्रोर भोयाल वाल्मीकि महाराज आतप, बुर्स पुडितल, गोंगली पुरुगु, सुर पापडे आतप। कटिंते मत्त मा जिंदगी गिरे समदीर्क वेड्चितुन, सुख शांतितुन, जिंदगीते सोबत दिवोस तर्रार इंजेर सर्री सूडकट। 78, 78। नन्ना, नावा, इनवल वेल्ले गलती इंजेर वेल्लेटिर सोंच विचार। बत्ती। अद नन्ना, नावा इनवल सिल्वक सोत्तेके। असल, नावा, इनवल पदमुन अर्धमे सिल्ले इनवल गोष्टी मरट हेतु इर्रन्ना। इद, नन्ना, नावा, इनवल गोष्टी बच्चोर वेरी मत्तेके चोकोट इत्तेके, ईपे बोने नुकसान, कष्टम नष्टम, आयनच्चोर वेरीने चोकोट। अदेन वीर्तेके मावा आत्मविश्वास जरसी गम्मंडित मोड़ी आसी दांता। आत्मविश्वासुन, गम्मंडितुन नेड्डुम मत्त बै सप्पोर गीततुन वोड्के मायवल करल माकुन परीक्षये। 79, उंदी कम्मी 80। कालम उंदी तीर मन्नो। खुशी गम्मत, आपति, दुख गिरे अच्चोरे। काडेर वायवल, कवसेर मनवले जिंदगी। कष्टम हमेसा मन्नो। उंदुंदी जोक मावा चोकोट पाने माकुन पिस्सुसिंता। मावा माक भरोसा इर्तेके आयार। जग दुनिया बत्तई कीय पर्रो। कालम वै डेग्गोर। माकुन आतंग पुनकुन मग्गुस्वल वरमुन मोड़ी, सोबते मरुंगवक बस्केट हेतु मंजी सोन्नल काम किंता। डेग्गूकुन सूडसेर मत्तेके मा जिंदगी बस्केन बदले मायो। मरट अनुभवते करितेकेने मा जिंदगी सुधरे मायार। हरे मातल अद्देने अनुभव कीसी मावा माक बदले मातेकेन मावा जिंदगी गिरे सोबते मनंता। मावा जिंदगी एत फोर्रो ताकवड मोड़ी आयार। 80, 80। कुर्चिन तोचमा। कुर्ची तग्ग उद्वल मोकत लासी कोसित कीम। नीहग मत्तल ताकत बत्तलो, बद काम नग्ग मेहनत कीसी फोरोल कम्मय किय पर्रंतियो, नीवनिम करिकीम। पज्ज मत्तेके, पज्जने इर्रंतेर। नीक हक मत्तस्के, पट्टिस कीयुर अद जागते मन्मा। नीकुन मान सीयुर वोरंग गट्टिंग तोचमा। धन वोर्रोना, सोक वोर्रोना इत्तप, उंडे वोर्रोंगा निम्मे लागंदार आसी मन्मा। नीवा हक, हिक्मत मत्तेके उंडे वर्रोन छत्री पीसी सेवा कीमा। नीवा नीक मान सीम। नीवा नीक प्रेमा कीम, इद करल। दोस्त। 81, 81। ताज महल दोहान साटी बंडंग तोचतूर बूत्यालिर बोरो। वेहा परकट की। पोतेंग वोहवल बस्केट पज्जेन मनंतोर। करल नीकुन समदीरकुन मुन्नेता कुसीका, समदीर्क नायकत्वम नन्नय कीका इंजेर मत्तेके, डोलर वोहची हट्टे मायमा। निम इत्तेके बत्तलो करिकीम। 82, 82। पेर्रे दानतुन, कड़वायवल पाल दग्ग वाट्तेके पासे मांता। कमकते मिस्डे मातेके अक्षिदंग आंतंग। अद्दे पेर्रे दान वहचवल येतग्ग वाट्तेके तिनवल घाटो आंता। कोर्सेते मिस्डे मातेके कम सीवक दांता। दाहने मरट बेटी आयवलीर नालविर सरसो मावा मान मर्यादा मनंता। सोंची कीम। बोन सरसो बेटी आयनयोई। बोन सरसो ताकनयोई। काम कीवक तेरी, कीतोन इंजेर वेहवल एट्टितोर। जरसी कीसी, तिडिंज नच्चोर कीसी, गुट्टतच्चोर कीतोन इंजेर वेहवल उंडे एट्टितोरे। बच्चोरो कीसी नन कीतल बत्तई सिल्ले समदोय मिरट कीतिट पेन कीयस्ता इंजेर इनवल बुद्धि वाले। 83, 83। खंडोक मर्रा, तन्नत, नेटकुवल मर्सुन गिरे सोबते गम्म गम्म वास सिंता। दाहने चोकोटन गुण मत्तूर तन्नत करब कीका इंजेर इत्तोर वोन गिरे चोकोट कियना इंजेर सूडंतेर। खंडोक मर्रत मोड़ी कोसीत कीम। खंडोक मर्रत मोड़ी मनले। करेमासी करेमायव गलती कीतेक तेरे तप तप्पे आंता। तप कीतोन इंजेर करेमासी गिरे मावा माक मद्दत कीवल उंडे डेग्गूर तप कीत तप्पुन, मोड़ी कीका इनवल सोंच वातेके मीकुन तेरी चोकोटनूर उंडे बोरे मन्नूर। 84, 84। पोर्द बच्चोर लंग मत्तेक तेरी माकुन दिस्संता। दाहने, माकुन नच्चतूर, पसंद वातूर, माकुन बच्चोर लंग मत्तेक तेरी वोर रूप माकुन बस्केट कड़कुन सिरमुट तिरिसेरेन मनंतेर। वोर बस्केट हेतुवासेरेन मनंतेर। मायनल पिस्सन साटी वेल्ले खर्चा आयो। बत्ती, बस्केते उंडे वर्रोन मोड़ी पिस्का इंजेर इंतेरो, अस्केन वेल्ले खर्चा आंता। माकुन हब्बिडोर हेतु वायवल आयो। मरट वोरकुन मरुंगवक हेतु इर्वले डेग्गूर। बारी इत्तेके, हेतु इर्वल मेद्दूर कीवल काम। मरट हब्बिडोन मेद्दूडे आयो। वोर मंद रोप्पो मंदना। समदीर कुंते सोबत सक्रे। 85, 85। मेहनत कीतेके मेंदोडुन चोकोट, प्रेम कीतेके मंदुन चोकोट, कवुसीतेके नालवीरकुन चोकोट, अदेन साटी नालवीरकुन कवुसीसेर कवसेर मंड। वजन तोचवन तेरी जिम्मेदारी तोचतोर डेग्गूर। कोत्तंग मत्तोन तेरी मान मर्यादा करेमातोर डेग्गूर। इद लोकमने सोवोडुन मोड़ी वीकने केतप वड़कवलिरे, माव चोकोट आयन इनवलिर दोस्त। अच्चोरे बत्ती, साकुड मोड़ी गोड़ीतंग आग गोष्टिंग वेहवलिर आयूर। बारी इत्तेके, साकुडुन पेत्तिंग आय मुच्चुक मन्नो। दाहने सोवोडुन पुड़ी पीता इंजेर बस्केन केंजत गोष्टी सिल्ले। चुट्टम बंदु नेड्डुम जगडांग वर्रोन वर्रोर सोंग वातेके तेरुस्वल आतेके लंग मंट, सिल्लेते वोरकुन लंग एर्रट। अच्चोरे बत्ती, गोष्टिम इनमट। बारी इत्तेके मल्ला उंडे मीरे मातस्के मायनलीर मीरे मातच्चोर सस्तमन मीरे मायो। बारी इत्तेके नाकुन वेर अग्नेटी अहन इत्तोर, ईहन इत्तोर, इंजेर वर्रोन वर्रोर मंद रोप्पो इर्रंतोर। 86, 86। सूड कोको। माकुन सूडवलीक समदोय कड़क मरट चोकोट मंदना इंजेर इन्नुंग। कही कड़क मरट अड़तेके सूडना इंजेर इनवलिक गिरे मनंतंग, जरसी उशर। मुन्ने तोन गोष्टी चेहड़ीकीतप हिज्जत वोड़तप मत्तेक तेरी, माव गोष्टी मात्रम काड़ेर उस्सुंतप दुहकने मत्तोन नाहड़ी कीतप मंदना। हेतु इर्रा। तोल्लेतूर वेडिल्क रंड बंडन नेड्डुम रुय्यी इर्सी तड्मी पुट्टुस्तेर। बत्ती इंकेडूर गोष्टीने रोहकनंग रोहक दुंडिसीसेर मंतेर। बोने मन्नी निम करब, अन्याय, कीका इंजेर सूड़तेके, मुन्ने निम्मे करब आसी दाकी। कीतंग गलतिन शिक्षा अरले तोल्ले साल्कनंग साल्क पीयुंदुंग बेरे। इंदके रोजक गिरे पीसेर सिल्लिंग। अदेनके गर्रा, गम्मंडिते मंजी बोने कष्टम दोस्वा। करी कीम। करलदून वोड़के माम। 87, 87। बोन, बोर आंतेरो इद लोकमने बोन वोड़की। बोने पुसी कीवा, रूसी कीवा बद सर्री बेके सुडियंतयो। करब सोंच करब गुन मत्तूर वूर सरसो सोपति चोकोटना आयो। नेंड उंदी नेटी करब नूर दोस्तान मुन्ने ताकुसीयार। आखिर वूर सरसो दोस्तान माकुन पातड़े मेयंता। चोकोटनूर सरसो मीरे मासी मनवल, चोकोटनूर सरसो दोस्तान, माकुन बस्केड़क मुन्ने ताकुसींता। मा सरसो मत्तूर वूरकुन तेरी। मा लासी मत्तूर वूरकुन वोड़के मायना। सुक्कुकुन कहनेके नेलेंजुन मरुंगवा। उंदी जोक दोका आतेके बोलपान। उंडे उंदी जोक दोका आतेके अद माव कमजोरीपान। केदायवक मनवल तनम, दोक कीवल दोक कीसेरेन मनंतोर। उशर्ते बहारी अरवल मरट करियना। समदीरकुने सोबत सक्रे। 88, 88। कही लोकूरकुन मरटे लोकम। उंडे कही लोकूरकुन वूर वूरके लोकम। उंडे कही लोकूरकुन हर उंदी दिया फून दिवोस फून परपंच। बारी वोड़की आंतेरो टाव सिल्ले। कही लोकूर परंत परन आसी, लाड़ी गोड़ीतंग गोष्टिंग वड़कसी, मरटे लोकम इंजेर मनंतेर। कालम सरसो फून दोस्तान पुटसेरेन मनंतेर। दाहने माकुन सुट्टी कीसी सोडिवलीर मनंतेर। असल मरट इत्तेके बोरो इत्तप बदले मांतेर। बारी इहन, जिंदगीते समदीरकुने इहन आंत सिल्ले। 89, 89। मर्रकुन नेट्सी वाटवल वेल्ले सस्ता। बत्ती। అద్దె మర్ర కొడ్సి డెగ్గుర్ ఆయన ఇత్తేకే ఉంది జిందగి పీయంత. దాహ్నే సోంగ్నే ఉంది గోష్టి ఇన్వల్ సస్త. బత్తి, జుల్లుకున్ సాటి తోడ్దల్ వాత అద్ గోష్టితే సోయ్రికున్ పాకికింత. అద్ గోష్టితే పాకేమాత సోయ్రిక్ మల్ల ఉండే మీరేమాయన ఇత్తేకే ఇద్ జిందగి ఏవో. అదేన్కే ఉంది గోష్టి ఇందాన్ తొల్లే ఉందితున్ దహా జోకంగ్ సోంచికియేన. భరోసా మన్ని, ప్రేమ మన్ని, సొందుస్లే ఉంది గడే ఆయార్. మావంగ్ గోహ్టినే ఇష్టం, కడ్త్నే కష్టం కరికీతురే కరల్ చుట్టం బంధు. 90, నవ్వద్. బల్మితే చుట్టం, బంధు, తర్ కేదే మత్త బర్పిత్ వేస్. బర్పితున్ నిమ్ బచ్చోర్ కేదే ఆవ్టి కీసి పీకితేరి ఉగ్రేమాసి దాయార్. బత్తి, మేసి మన్నో. ఆతంగ్ సోయ్రీక్న జోలీతే సొన్వక్ మన్వలే చోకోట్. మా ఇష్టం బదిలే మాంత. బత్తి, ప్రేమ బద్లే మాయవ. కష్టం వాంత. బత్తి, మా పొర్రో మావ మాక్ భరోసా ఇన్వల్ సొన్వ సూడ. గోష్టింగ్ బద్లే మానుంగ్. బత్తి, సీత గోష్టితున్ మరుంగ్వా. ఇద్ సద్విచార్దున్ మున్నెవోయాన్ సాటి, ఇత్తేకే, ఇదేన్ పుస్తక్ చాపికియాన్ సాటి మీవ మద్దత్ పాహ్జే. మిరట్ బత్తై సీయవల్ మెచ్చో బత్తి, నా ఛానల్దున్ షేర్ కీంట్, సబ్స్క్రైబ్ కీంట్. ధన్యవాద్. ఇద్ తొడసం కైలాస్ గురూజీన మంద్ రొప్పోడ విచార్. మన్వల్ నార్ వాగపుర. జిల్లా ఆదిలాబాద్.